मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। कहरी के मंगावा में से नूर हमके दे खातारू जाने भइल कौन हमारा से भूल की इतना रोआवतारू जाने भइल कौन हमारा से भूल की इतना रोआवतारू। डीजे प्रभुनंद मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। भूले के चाही भाकिर भूले नहीं इतना सतावतारू। भूले के चाही बाकिर भूले नहीं इतना सतावतारू जाने भइल कौन हमारा से भूल की इतना रोआवतारू। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। राइटर मनोज के देखिया में अगिया लगावतारू। राहुल राजधानी के देखिया में अगिया लगावतारू जाने भइल कौन हमारा से भूल की इतना रोआवतारू। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।